आई भी हम गए का लोग बाबू आप लोग को प्रणाम करतनी। हमार ग्राम चिनमरवा, पोस्ट बेलौड़ी, थाना कोटनी, जिला सिवान, राज्य बिहार। हमें वो गुरुजी गाना लिख के देनी हम ओके हम गावे जाते नहीं। अली हला दहेज पापा, अली हला दहेज पापा, फॉर्च्यूनर गाड़िया करम ठोकनी, करम ठोकनी। मौगी मिल गईल फुहरिया करम ठोकनी, मौगी मिल गईल फुहरिया करम ठोकनी। अलाज न शरम खुलहेरा खेले झोटा, 12 महीना कर बहेला पोटा। अलाज न शरम खुलहेरा खेले झोटा, 12 महीना कर सूखे न पोटा। मुहवा से निकलेला, मुहवा से निकलेला अगुआ के गरिया करम ठोकनी, करम ठोकनी। मौगी मिल गईल फुहरिया करम ठोकनी, मौगी मिल गईल फुहरिया करम ठोकनी। मौत मधुसूदन हमको खोजले न मिले, मौत मधुसूदन हमको खोजले न मिले। बोले ले बोली त मकान लागे हिले, बाटे या लोक कर, बाटे या लोक कर। 1.5 लाइट नजरिया करम ठोकनी, करम ठोकनी। मौगी मिल गईल फुहरिया करम ठोकनी।